ಜಯ ಜಯ ಶ್ರೀ ಸುದರ್ಶನ. ಇದು ಶ್ರೀ ದೇವನಾಯಕ ಪಂಚಾಶತ್ ಪಾರ್ಟ್ 2 ಸ್ಟೆಪ್ 4. ಶ್ರೀಮಾನ್ ವೆಂಕಟನಾಥಾರ್ಯ ಕವಿತಾರ್ಕಿಕ ಕೇಸರಿ ವೇದಾಂತಾಚಾರ್ಯವರ್ಯೋ ಮೇ ಸನ್ನಿಧತ್ತಾಂ ಸದಾ ಹೃದಿ. ಆರುಣ್ಯಪಲ್ಲವಿತ ಯೌವನ ಪಾರಿಜಾತಂ ಆಭೀರಯೋಷಿದನುಭೂತಮರ್ತ್ಯನಾಥ ವಂಶೇನ ಶಂಖಪತಿನಾ ಚ ನಿಷೇವಿತಂ ತೇ ಬಿಂಬಾಧರಂ ಸ್ಪೃಶತಿ ರಾಗವತೀ ಮತಿರ್ಮೇ. ಆರುಣ್ಯಪಲ್ಲವಿತ ಯೌವನ ಪಾರಿಜಾತಂ ಆಭೀರಯೋಷಿದನುಭೂತಮರ್ತ್ಯನಾಥ ವಂಶೇನ ಶಂಖಪತಿನಾ ಚ ನಿಷೇವಿತಂ ತೇ ಬಿಂಬಾಧರಂ ಸ್ಪೃಶತಿ ರಾಗವತೀ ಮತಿರ್ಮೇ. ಆರುಣ್ಯಪಲ್ಲವಿತ ಯೌವನ ಪಾರಿಜಾತಂ ಆಭೀರಯೋಷಿದನುಭೂತಮರ್ತ್ಯನಾಥ ವಂಶೇನ ಶಂಖಪತಿನಾ ಚ ನಿಷೇವಿತಂ ತೇ ಬಿಂಬಾಧರಂ ಸ್ಪೃಶತಿ ರಾಗವತೀ ಮತಿರ್ಮೇ. ಪದ್ಮಾಲಯಾವಲಯದತ್ತ ಸುಜಾತರೇಖೆ ತ್ವತ್ಕಾಂತಿಮೇ ಚಕಿತ ಶಂಖ ನಿಭೇ ಮತಿರ್ಮೇ. ವಿಸ್ಮೇರಭಾವರುಚಿರಾವನಮಾಲಿಕೇವ ಕಂಠೇ ಗುಣೀಭವತಿ ದೇವಪತೆ ತ್ವದೀಯೇ. ಪದ್ಮಾಲಯಾವಲಯದತ್ತ ಸುಜಾತರೇಖೆ ತ್ವತ್ಕಾಂತಿಮೇ ಚಕಿತ ಶಂಖ ನಿಭೇ ಮತಿರ್ಮೇ. ವಿಸ್ಮೇರಭಾವರುಚಿರಾವನಮಾಲಿಕೇವ ಕಂಠೇ ಗುಣೀಭವತಿ ದೇವಪತೆ ತ್ವದೀಯೇ. ಪದ್ಮಾಲಯಾವಲಯದತ್ತ ಸುಜಾತರೇಖೆ ತ್ವತ್ಕಾಂತಿಮೇ ಚಕಿತ ಶಂಖ ನಿಭೇ ಮತಿರ್ಮೇ. ವಿಸ್ಮೇರಭಾವರುಚಿರಾವನಮಾಲಿಕೇವ ಕಂಠೇ ಗುಣೀಭವತಿ ದೇವಪತೆ ತ್ವದೀಯೇ. ಆಜಾನುಲಂಬಿಭಿರಲಂಕೃತಹೇತಿಜಾಲೈಃ ಜ್ಯಾಘಾತರಾಜಿರುಚಿರೈರ್ಜಿತಪಾರಿಜಾತೈಃ ಚಿತ್ರಾಂಗದೈಸ್ತುದಶಪುಂಗವಜಾತಸಂಗಾ ತ್ವದ್ಬಾಹುಭಿರ್ಮಮ ದೃಢಂ ಪರಿರಭ್ಯತೆ ಧೀಃ. ಆಜಾನುಲಂಬಿಭಿರಲಂಕೃತಹೇತಿಜಾಲೈಃ ಜ್ಯಾಘಾತರಾಜಿರುಚಿರೈರ್ಜಿತಪಾರಿಜಾತೈಃ ಚಿತ್ರಾಂಗದೈಸ್ತುದಶಪುಂಗವಜಾತಸಂಗಾ ತ್ವದ್ಬಾಹುಭಿರ್ಮಮ ದೃಢಂ ಪರಿರಭ್ಯತೆ ಧೀಃ. ಆಜಾನುಲಂಬಿಭಿರಲಂಕೃತಹೇತಿಜಾಲೈಃ ಜ್ಯಾಘಾತರಾಜಿರುಚಿರೈರ್ಜಿತಪಾರಿಜಾತೈಃ ಚಿತ್ರಾಂಗದೈಸ್ತುದಶಪುಂಗವಜಾತಸಂಗಾ ತ್ವದ್ಬಾಹುಭಿರ್ಮಮ ದೃಢಂ ಪರಿರಭ್ಯತೆ ಧೀಃ. ನೀಲಾಚಲೋದಿತ ನಿಶಾಕರ ಭಾಸ್ಕರಾಭೆ ಶಾಂತಾಹಿತೆ ಸುರಪತೆ ತವ ಶಂಖಚಕ್ರೇ. ಪಾಣೇರಮುಷ್ಯ ಭಜತಾಂ ಅಭಯಪ್ರದಸ್ಯ ಪ್ರತ್ಯಾಯನಂ ಜಗತಿ ಭಾವಯತಸ್ವಭೂಮ್ನಾ. ನೀಲಾಚಲೋದಿತ ನಿಶಾಕರ ಭಾಸ್ಕರಾಭೆ ಶಾಂತಾಹಿತೆ ಸುರಪತೆ ತವ ಶಂಖಚಕ್ರೇ. ಪಾಣೇರಮುಷ್ಯ ಭಜತಾಂ ಅಭಯಪ್ರದಸ್ಯ ಪ್ರತ್ಯಾಯನಂ ಜಗತಿ ಭಾವಯತಸ್ವಭೂಮ್ನಾ. ನೀಲಾಚಲೋದಿತ ನಿಶಾಕರ ಭಾಸ್ಕರಾಭೆ ಶಾಂತಾಹಿತೆ ಸುರಪತೆ ತವ ಶಂಖಚಕ್ರೇ. ಪಾಣೇರಮುಷ್ಯ ಭಜತಾಂ ಅಭಯಪ್ರದಸ್ಯ ಪ್ರತ್ಯಾಯನಂ ಜಗತಿ ಭಾವಯತಸ್ವಭೂಮ್ನಾ. ಅಕ್ಷೋಭಣೀಯ ಕರುಣಾಂಬುಧಿ ವಿದ್ರುಮಾಭಂ ಭಕ್ತಾನುರಂಜನಮರ್ತ್ಯಪತೆ ತ್ವದೀಯಂ. ನಿತ್ಯಾಪರಾಧಚಕಿತೆ ಹೃದಯೇ ಮದೀಯೇ ದತ್ತಾಭಯಂ ಸ್ಫುರತಿ ದಕ್ಷಿಣ ಪಾಣಿಪದ್ಮಂ. ಅಕ್ಷೋಭಣೀಯ ಕರುಣಾಂಬುಧಿ ವಿದ್ರುಮಾಭಂ ಭಕ್ತಾನುರಂಜನಮರ್ತ್ಯಪತೆ ತ್ವದೀಯಂ. ನಿತ್ಯಾಪರಾಧಚಕಿತೆ ಹೃದಯೇ ಮದೀಯೇ ದತ್ತಾಭಯಂ ಸ್ಫುರತಿ ದಕ್ಷಿಣ ಪಾಣಿಪದ್ಮಂ. ಅಕ್ಷೋಭಣೀಯ ಕರುಣಾಂಬುಧಿ ವಿದ್ರುಮಾಭಂ ಭಕ್ತಾನುರಂಜನಮರ್ತ್ಯಪತೆ ತ್ವದೀಯಂ. ನಿತ್ಯಾಪರಾಧಚಕಿತೆ ಹೃದಯೇ ಮದೀಯೇ ದತ್ತಾಭಯಂ ಸ್ಫುರತಿ ದಕ್ಷಿಣ ಪಾಣಿಪದ್ಮಂ. ದುರ್ದಾಂತದೈತ್ಯ ವಿಶಿಖ ಕ್ಷತಪತ್ರಭಂಗಂ
वीरस्य ते विबुधनायकबाहुमध्यम् श्रीवत्सकौस्तुभरमावनमालिकाङ्कम् चिन्तानभूय लभते चरितार्थताम् नः दुर्दान्तदैत्यविशिखक्षतपत्रभङ्गम् वीरस्य ते विबुधनायकबाहुमध्यम् श्रीवत्सकौस्तुभरमावनमालिकाङ्कम् चिन्तानभूय लभते चरितार्थताम् नः दुर्दान्तदैत्यविशिखक्षतपत्रभङ्गम् वीरस्य ते विबुधनायकबाहुमध्यम् श्रीवत्सकौस्तुभरमावनमालिकाङ्कम् चिन्तानभूय लभते चरितार्थताम् नः वर्णक्रमेण विबुधेश विचित्रिताङ्गी स्मेरप्रसूनसुभगा वनमालिकेयम् हृद्या सुगन्धिरजहत्कमलामणीन्द्र नित्या तव स्फुरति मूर्तिरिव द्वितीया वर्णक्रमेण विबुधेश विचित्रिताङ्गी स्मेरप्रसूनसुभगा वनमालिकेयम् हृद्या सुगन्धिरजहत्कमलामणीन्द्र नित्या तव स्फुरति मूर्तिरिव द्वितीया वर्णक्रमेण विबुधेश विचित्रिताङ्गी स्मेरप्रसूनसुभगा वनमालिकेयम् हृद्या सुगन्धिरजहत्कमलामणीन्द्र नित्या तव स्फुरति मूर्तिरिव द्वितीया आर्द्रम् तमोमथनमाश्रिततारकम् ते शुद्धम् मनस्सु मनसाम् अमृतम् दुहानम् तत्तादृशम् विबुधनाथ समृद्धकामम् सर्गेष्विदम् भवति चन्द्रमसाम् प्रसूतिः आर्द्रम् तमोमथनमाश्रिततारकम् ते शुद्धम् मनस्सु मनसाम् अमृतम् दुहानम् तत्तादृशम् विबुधनाथ समृद्धकामम् सर्गेष्विदम् भवति चन्द्रमसाम् प्रसूतिः आर्द्रम् तमोमथनमाश्रिततारकम् ते शुद्धम् मनस्सु मनसाम् अमृतम् दुहानम् तत्तादृशम् विबुधनाथ समृद्धकामम् सर्गेष्विदम् भवति चन्द्रमसाम् प्रसूतिः विश्वम् निगीर्य विबुधेश्वर जातकार्ष्यम् मध्यम् वलित्रय विभाव्य जगद्विभागम् आमोदिनाभिनलिनस्थविरिञ्च भृङ्गम् आकल्पयत्युदरबन्ध इवाशयो मे विश्वम् निगीर्य विबुधेश्वर जातकार्ष्यम् मध्यम् वलित्रय विभाव्य जगद्विभागम् आमोदिनाभिनलिनस्थविरिञ्च भृङ्गम् आकल्पयत्युदरबन्ध इवाशयो मे विश्वम् निगीर्य विबुधेश्वर जातकार्ष्यम् मध्यम् वलित्रय विभाव्य जगद्विभागम् आमोदिनाभिनलिनस्थविरिञ्च भृङ्गम् आकल्पयत्युदरबन्ध इवाशयो मे नाकौकसाम् प्रथमताम् अधिकुर्वते ते नाभीसरोजरजसाम् परिणामभेदाः आराधयद्भिरिहतैर्भवतः समीची वीरोचिता विबुधनायक इत्यभिख्या नाकौकसाम् प्रथमताम् अधिकुर्वते ते नाभीसरोजरजसाम् परिणामभेदाः आराधयद्भिरिहतैर्भवतः समीची वीरोचिता विबुधनायक इत्यभिख्या नाकौकसाम् प्रथमताम् अधिकुर्वते ते नाभीसरोजरजसाम् परिणामभेदाः आराधयद्भिरिहतैर्भवतः समीची वीरोचिता विबुधनायक इत्यभिख्या पीताम्बरेण परिवारवती सुजाता दास्ये निवेशयति देवपते दृशौ मे विन्यस्तसव्यकरसङ्गमजायमानरोमाञ्चरम्यकिरणा त्वदीया पीताम्बरेण परिवारवती सुजाता दास्ये निवेशयति देवपते दृशौ मे विन्यस्तसव्यकरसङ्गमजायमानरोमाञ्चरम्यकिरणा त्वदीया पीताम्बरेण परिवारवती सुजाता दास्ये निवेशयति देवपते दृशौ मे
विन्यस्तसव्यकरसङ्गमजायमानरोमाञ्चरम्यकिरणारशना स्त्रीरत्नकारणमुपात्ततृतीयवर्णम् दैत्येन्द्रवीरशयनम् दयितोपधानम् देवेशयौवनगजेन्द्रकराभिरामम् ऊरीकरोति भवदूरुयुगम् मनो मे स्त्रीरत्नकारणमुपात्ततृतीयवर्णम् दैत्येन्द्रवीरशयनम् दयितोपधानम् देवेशयौवनगजेन्द्रकराभिरामम् ऊरीकरोति भवदूरुयुगम् मनो मे स्त्रीरत्नकारणमुपात्ततृतीयवर्णम् दैत्येन्द्रवीरशयनम् दयितोपधानम् देवेशयौवनगजेन्द्रकराभिरामम् ऊरीकरोति भवदूरुयुगम् मनो मे लावण्यपूरललितोर्ध्वपरिभ्रमाभम् लक्ष्मीविहारमणिदर्पणबद्धसख्यम् गोपाङ्गनेषु कृतचङ्क्रमणम् तवैतते जानुद्वयम् सुरपते न जहाति चित्तम् लावण्यपूरललितोर्ध्वपरिभ्रमाभम् लक्ष्मीविहारमणिदर्पणबद्धसख्यम् गोपाङ्गनेषु कृतचङ्क्रमणम् तवैतते जानुद्वयम् सुरपते न जहाति चित्तम् लावण्यपूरललितोर्ध्वपरिभ्रमाभम् लक्ष्मीविहारमणिदर्पणबद्धसख्यम् गोपाङ्गनेषु कृतचङ्क्रमणम् तवैतते जानुद्वयम् सुरपते न जहाति चित्तम् दूत्येदुकूलहरणे व्रजसुन्दरीणाम् दैत्यानुधावनविधावपि लब्धसाह्यम् कन्दर्पकाहलनिषङ्गकलाचिकाभम् जङ्घायुगम् जयति देवपते त्वदीयम् दूत्येदुकूलहरणे व्रजसुन्दरीणाम् दैत्यानुधावनविधावपि लब्धसाह्यम् कन्दर्पकाहलनिषङ्गकलाचिकाभम् जङ्घायुगम् जयति देवपते त्वदीयम् दूत्येदुकूलहरणे व्रजसुन्दरीणाम् दैत्यानुधावनविधावपि लब्धसाह्यम् कन्दर्पकाहलनिषङ्गकलाचिकाभम् जङ्घायुगम् जयति देवपते त्वदीयम् पाषाणनिर्मिततपोधनधर्मदारम् भस्मन्युपाहितनरेन्द्रकुमारभावम् संवाहितम् त्रिदशनाथरमामहीभ्याम् सामान्यदैवतमुशन्ति पदम् त्वदीयम् पाषाणनिर्मिततपोधनधर्मदारम् भस्मन्युपाहितनरेन्द्रकुमारभावम् संवाहितम् त्रिदशनाथरमामहीभ्याम् सामान्यदैवतमुशन्ति पदम् त्वदीयम् पाषाणनिर्मिततपोधनधर्मदारम् भस्मन्युपाहितनरेन्द्रकुमारभावम् संवाहितम् त्रिदशनाथरमामहीभ्याम् सामान्यदैवतमुशन्ति पदम् त्वदीयम् आवर्जिताभिरनुषज्य निजांशुजालैः देवेश दिव्यपदपद्मदलायिताभिः अन्याभिलाषपरिलोलमिदम् मदीयम् अङ्गीकृतम् हृदयमङ्गुलिभिः स्वयम् ते आवर्जिताभिरनुषज्य निजांशुजालैः देवेश दिव्यपदपद्मदलायिताभिः अन्याभिलाषपरिलोलमिदम् मदीयम् अङ्गीकृतम् हृदयमङ्गुलिभिः स्वयम् ते आवर्जिताभिरनुषज्य निजांशुजालैः देवेश दिव्यपदपद्मदलायिताभिः अन्याभिलाषपरिलोलमिदम् मदीयम् अङ्गीकृतम् हृदयमङ्गुलिभिः स्वयम् ते पङ्कान्यसौ मम निहन्ति महस्तरङ्गैः गङ्गाधिकाम् विदधती गरुडस्रवन्तीम् नाकौकसाम् मणिकिरीटगणैरुपास्य नाथ त्वदीयपदयोर्नखरत्नपङ्क्तिः पङ्कान्यसौ मम निहन्ति महस्तरङ्गैः गङ्गाधिकाम् विदधती गरुडस्रवन्तीम् नाकौकसाम् मणिकिरीटगणैरुपास्य नाथ त्वदीयपदयोर्नखरत्नपङ्क्तिः
पङ्कान्यसौ मम निहन्ति महस्तरङ्गैः गङ्गाधिकां विदधती गरुडश्रवन्तीम् नाकौकसां मणिकिरीटगणैरुपास्य नाथ त्वदीयपदयोर्नखरत्नपङ्क्तिः वज्रध्वजाङ्कुशसुधा कलशातपत्रकल्पद्रुमाम्बुरुहतोरणशङ्खचक्रैः मत्स्यादिभिश्च विबुधेश्वरमण्डितं ते मान्यं पदं भवतु मौलिविभूषणं नः वज्रध्वजाङ्कुशसुधा कलशातपत्रकल्पद्रुमाम्बुरुहतोरणशङ्खचक्रैः मत्स्यादिभिश्च विबुधेश्वरमण्डितं ते मान्यं पदं भवतु मौलिविभूषणं नः वज्रध्वजाङ्कुशसुधा कलशातपत्रकल्पद्रुमाम्बुरुहतोरणशङ्खचक्रैः मत्स्यादिभिश्च विबुधेश्वरमण्डितं ते मान्यं पदं भवतु मौलिविभूषणं नः चित्रं त्वदीयपदपद्मपरागयोगात् योगं विनापि युगपद्विलयं प्रयान्ति विश्वं च निर्जरपते शिरसि प्रजानां वेधस्वहस्तलिखितानि दुरक्षराणि चित्रं त्वदीयपदपद्मपरागयोगात् योगं विनापि युगपद्विलयं प्रयान्ति विश्वं च निर्जरपते शिरसि प्रजानां वेधस्वहस्तलिखितानि दुरक्षराणि चित्रं त्वदीयपदपद्मपरागयोगात् योगं विनापि युगपद्विलयं प्रयान्ति विश्वं च निर्जरपते शिरसि प्रजानां वेधस्वहस्तलिखितानि दुरक्षराणि ये जन्मकोटिभिरुपार्जितशुद्धधर्माः तेषां भवच्चरणभक्तिरतीव भोग्या त्वज्जीवितैस्तुदशनायकदुर्लभैस्तैः आत्मानमप्यकथय स्वयमात्मवन्तम् ये जन्मकोटिभिरुपार्जितशुद्धधर्माः तेषां भवच्चरणभक्तिरतीव भोग्या त्वज्जीवितैस्तुदशनायकदुर्लभैस्तैः आत्मानमप्यकथय स्वयमात्मवन्तम् ये जन्मकोटिभिरुपार्जितशुद्धधर्माः तेषां भवच्चरणभक्तिरतीव भोग्या त्वज्जीवितैस्तुदशनायकदुर्लभैस्तैः आत्मानमप्यकथय स्वयमात्मवन्तम् निष्किञ्चनत्वधनिना विबुधेश येन न्यस्तस्वरक्षणभरस्तव पादपद्मे नानाविधप्रथितयोगविशेषधन्याः नार्हन्ति तस्य शतकोटितमांशकक्ष्याम् निष्किञ्चनत्वधनिना विबुधेश येन न्यस्तस्वरक्षणभरस्तव पादपद्मे नानाविधप्रथितयोगविशेषधन्याः नार्हन्ति तस्य शतकोटितमांशकक्ष्याम् निष्किञ्चनत्वधनिना विबुधेश येन न्यस्तस्वरक्षणभरस्तव पादपद्मे नानाविधप्रथितयोगविशेषधन्याः नार्हन्ति तस्य शतकोटितमांशकक्ष्याम् आत्मापहाररसिकेन मयैव दत्तम् अन्यैरधार्यमधुना विबुधैकनाथ स्वीकृत्य धारयितुमर्हसि मां त्वदीयं चोरोपनीतनिजनूपुरवत्स्वपादे आत्मापहाररसिकेन मयैव दत्तम् अन्यैरधार्यमधुना विबुधैकनाथ स्वीकृत्य धारयितुमर्हसि मां त्वदीयं चोरोपनीतनिजनूपुरवत्स्वपादे आत्मापहाररसिकेन मयैव दत्तम् अन्यैरधार्यमधुना विबुधैकनाथ स्वीकृत्य धारयितुमर्हसि मां त्वदीयं चोरोपनीतनिजनूपुरवत्स्वपादे अज्ञानवारिधिमपाय धुरन्धरं माम् आज्ञाविभञ्जनमकिञ्चन सार्वभौमम् विन्दन् भवान् विबुधनाथ समस्तवेदी किं नामपात्रमपरम् मनुते कृपायाः अज्ञानवारिधिमपाय धुरन्धरं माम् आज्ञाविभञ्जनमकिञ्चन सार्वभौमम्
विन्दन् भवान् विबुधनाथ समस्तवेदी किं नाम पात्रमपरं मनुते कृपायाः अज्ञानवारिधिमपाय धुरन्धरं माम् आज्ञाविभञ्जनमकिञ्चन सार्वभौमम् विन्दन् भवान् विबुधनाथ समस्तवेदी किं नाम पात्रमपरं मनुते कृपायाः प्रह्लाद गोकुल गजेन्द्र परीक्षिताद्याः त्रातास्त्वया ननु विपत्तिषु तादृशीषु सर्वं तदेकमपरं मम रक्षणं ते सन्तोल्यतां त्रिदशनायक किङ्करीयः प्रह्लाद गोकुल गजेन्द्र परीक्षिताद्याः त्रातास्त्वया ननु विपत्तिषु तादृशीषु सर्वं तदेकमपरं मम रक्षणं ते सन्तोल्यतां त्रिदशनायक किङ्करीयः प्रह्लाद गोकुल गजेन्द्र परीक्षिताद्याः त्रातास्त्वया ननु विपत्तिषु तादृशीषु सर्वं तदेकमपरं मम रक्षणं ते सन्तोल्यतां त्रिदशनायक किङ्करीयः वात्याशतैर्विषयरागतया विवृत्तैः व्याघूर्णमानमनसं विबुधाधिराज नित्योपतप्तमपि मां निजकर्मघर्मैः निर्वेशयस्व पदपद्ममधुप्रवाहम् वात्याशतैर्विषयरागतया विवृत्तैः व्याघूर्णमानमनसं विबुधाधिराज नित्योपतप्तमपि मां निजकर्मघर्मैः निर्वेशयस्व पदपद्ममधुप्रवाहम् वात्याशतैर्विषयरागतया विवृत्तैः व्याघूर्णमानमनसं विबुधाधिराज नित्योपतप्तमपि मां निजकर्मघर्मैः निर्वेशयस्व पदपद्ममधुप्रवाहम् जय विबुधपते त्वं दर्शिताभीष्टदानः सहसरसिजवासा मेदिनीभ्यां वशाभ्यां नलवनमिव मृद्नन् पापराशिं नतानां गरुडसरिदनूपे गन्धहस्तीव दीव्यन् जय विबुधपते त्वं दर्शिताभीष्टदानः सहसरसिजवासा मेदिनीभ्यां वशाभ्यां नलवनमिव मृद्नन् पापराशिं नतानां गरुडसरिदनूपे गन्धहस्तीव दीव्यन् जय विबुधपते त्वं दर्शिताभीष्टदानः सहसरसिजवासा मेदिनीभ्यां वशाभ्यां नलवनमिव मृद्नन् पापराशिं नतानां गरुडसरिदनूपे गन्धहस्तीव दीव्यन् निरवधिगुणजातं नित्यनिर्दोषमाद्यं नरकमथनदक्षं नाकिनाम् एकनाथम् विनतविषयसत्यं वेङ्कटेशः कविस्त्वां स्तुतिपदमधिगच्छन् शोभते सत्यवादी निरवधिगुणजातं नित्यनिर्दोषमाद्यं नरकमथनदक्षं नाकिनाम् एकनाथम् विनतविषयसत्यं वेङ्कटेशः कविस्त्वां स्तुतिपदमधिगच्छन् शोभते सत्यवादी निरवधिगुणजातं नित्यनिर्दोषमाद्यं नरकमथनदक्षं नाकिनाम् एकनाथम् विनतविषयसत्यं वेङ्कटेशः कविस्त्वां स्तुतिपदमधिगच्छन् शोभते सत्यवादी कवितार्किकसिंहाय कल्याणगुणशालिने श्रीमते वेङ्कटेशाय वेदान्तगुरवे नमः वादिद्विपशिरोभङ्गपञ्चाननपराक्रमः श्रीमान् वेङ्कटनाथार्यः शिरं विजयतां भुवि श्रीमते निगमान्तमहादेशिकाय नमः।